भोजपुरी के जवन सुपरस्टार बाटे जेकर नाम बाबू नीलकमल सिंह बा। इनकर एक गाना कब लॉन्च हो गईल हमरा के पता चलबे न कईल। त बाबू हो आ दूसरका गाना जवन बा आवता और वही गाना के जानकारी देवे के खातिर आपके हई गरीब छोट भाई रउआ लोगन के खातिर वीडियो लेके आ रहल बा। तो रउआ लोगन के तब पता होखबे करी कि 14 जुलाई से सावन लग जाई और 14 जुलाई का ओकरे पहले ही बाबू भोजपुरी इंडस्ट्री से हर एक सिंगर अपन नया नया गाना लॉन्च कर रहल बाटे। तो आज के जवन वीडियो बा रउआ लोगन के हम बता दें कि भोजपुरी के सुपरस्टार जवन बाटे नीलकमल सिंह उन्हीं के बहुत ही प्यारा बोलबम सॉन्ग आवता और वही गाना के जानकारी आप सबके देवे के खातिर आ गइल बा। तो रउआ लोग सबसे पहले हमरे स्क्रीनिया पे थोड़ी पोस्टरवा देख ली जा। जौने गाना के टाइटल बा बोलत रहा बम बम। 2025 के दूसरा बोलबम सॉन्ग नीलकमल सिंह लॉन्च कर रहल बाटे। ई गाना के लिखले बाटे आशुतोष तिवारी जी। ई गानवा में म्यूजिक दी हैं भैया ADR आनंद जी। ई वीडियो के जे डायरेक्टर बा नाम है पवन पाल जी। तो रउआ लोग थोड़ा सा इंतजार कर ली जा, काहे से ई गाना के फिलहाल के लिए कमिंग सून में रखल गइल बा। ई गानवा के जानकारी जैसे हमरे पास आ जाई तो रउआ लोगन के खातिर एगो और वीडियो लेके हम आ जाब कि गानवा कौने डेट में और कितना बजे लॉन्च होखे वाला बा। जब भी लॉन्च होई टी सीरीज हमार भोजपुरी यूट्यूब चैनल बा वहीं पे लॉन्च हो जाई।